सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वासाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारं मालाङ्किताल्काय कपालं मालाङ्कितशेखराय दिव्यंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णपात्रे जलं संसेन प्रदीप्तवासा सहसांगतेन निरांजनते जगदीशपुरात घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळी नमणे नामा त्वमेव माताचे पिता त्वमेव बंधुच सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्व मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं श्रीरामचन्द्रं भजे. हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्णा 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 हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरि ओम. यज्ञेन यज्ञमय जंत देवासानि धर्माणि प्रथमान्य सन्नते अनाकं महिमाना सचंद्रे त्रिपुरे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजय प्रसीसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्मे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं राज्यं परमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समंत पर्यास सर्वभूमी सर्वशांतार्धात परार्धात पृथिवी समुद्रपर्यंताय एक राळिति तदा प्रेषश्लोकोभिगितो मरुता परिवेष्टारो मरुतस्य वसंग्रे आवेक्षितस्य कामप्रिर्विश्वे देवा सभा सदैति. ओम एकदन्ताय विद्मे वक्रतुंडाय धीमे तन्नो दन्ती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्मे महादेवाय धीमे तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम कात्यायनाय विद्मे कन्याकुमारी च धीमे तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्मे विष्णुपत्नी च धीमे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्मे वासुदेवाय धीमे तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम दिगंबराय च विद्मे अत्रिपुत्राय धीमे तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्मे महामानाय धीमे तन्नो गजानन प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमे वन्दनान् मृत्योर्मोक्षयमामृतात् इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. पंचार्तिकं समर्पयामि. बोल सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. उमापति महादेव की जय. जय जय रघुवीर समर्थ जय रघुवीर समर्थ जय रघुवीर समर्थ. श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम. राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्विलं राम नाम वरानने. राम रामेति रमे मनोरमे सहस्रनाम तत्विलं राम नाम वरानने. राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्विलं राम नाम वरानने. दीन दयाल बिरुद संभारी हरो नात्म संकट भारी. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः.